इहो कलमो पढ़े ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह। हिकिड़ो 100 भेरा जेको माण्हू इहो कलमो पढ़े, मां मोहम्मद करीम उनजो ज़ामिन आहियां, उनखे कॾहिं फाको न थींदो, यानी रोज़ी जी तंगी न थींदी, रिज़्क़ जी तंग दस्ती उनखे न थींदी। माण्हू परेशान थी वेंदो आहे न, भले खां वॾी हिन दौर जी परेशानी पेट आहे, रिज़्क़ जी तंगी, रिज़्क़ जी परेशानी। साईं फरमाइनि था उनजो मां मोहम्मद करीम ज़ामिन आहियां, कॾहिं उनखे रोज़ी जी तंगी न थींदी जेको 100 भेरा इहो कलमो शरीफ़ पढ़े ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। के माण्हू खे का मुश्किल का ज़रूरत का हाजत थी वञे, लख भेरा इहो कलमो पढ़े त लख भेरा पूरे करण खां अॻ में अल्लाह ताला उनजी हाजत पूरी। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। इहो मुबारक कलमो जेकॾहिं जेल में को माण्हू बेगुनाह कैद में आहे, इहो 100 लख भेरा इहो कलमो पढ़े, 1 लख भेरा ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह पढ़े, अल्लाह ताला उन जे लाइ जेल जा दर खोले छॾी। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मुंहिंजो हिकिड़ो तजुर्बो आहे, सुभान अल्लाह। हिकिड़ो असांजो मोहबत वारो माण्हू जेल में हो, उतो मूंखे चिठी लिखी त साईं मां जेल में आहियां बेगुनाह, तव्हांजो मुरीद आहियां, मुंहिंजे लाइ दुआ घुरो। मूं उनखे चिठी लिखी त मुंहिंजे नबी फरमायो आहे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मुंहिंजे आका फरमायो आहे त जेको लख भेरा ही कलमो पढ़ंदो जेल में हूंदो आज़ाद थी वेंदो। मूं चयो तूं जीअं मुंहिंजी चिठी तो वटि पहुचे इहो पढ़णु शुरू कर, अलाह कंदो छुटी वेंदी। उहो माण्हू छुटो आयो, मूं वटि पाण आयो, मूंखे ॿुधाई त साईं जीअं तव्हांजी चिठी पहुती उन महिल मूं पढ़णु शुरू कयो। मुंहिंजो लख भेरा पूरो थियो उन ॾींहुं जुमे जो ॾींहुं हो, ऐं उन वक़्त में जुमे जी छुटी हूंदी, शायदि ज़ियारत जो दौर हुया अहिड़ो को, जंहिंमें हींअर त आचर जी छुटी थिए थी न सरकारी, उन ॾींहुं जुमे जी छुटी जो ॾियारो हुजे, मुंहिंजो लख पूरो थियो जी उन ॾींहुं स्पेशल जज आयो, कोर्ट खोलायई, मुंहिंजी ज़मानत मंज़ूर करे मूंखे कढी पोइ सुभान अल्लाह सोने नबी जो फरमान सचो आहे। बस असांखे यकीन हुजे, दिल में यकीन सादिक हुजे, यकीन महकूम हुजे त इंशा अल्लाह ताला इहो अहिड़ो कलमो आहे जेको तव्हांजा ऊंधा कम बि सिधा करे, तव्हांजी मुश्किलातूं आसान थी वेंदियूं, तव्हांजी ज़िंदगी आसान थी वेंदी। तव्हां इहो पंहिंजे ज़िंदगी जो दस्तूर, हींअर त रमज़ान में फारग आहियो, भली 500 भेरा पढ़ो, 1000 भेरा पढ़ो, तव्हां टाइम आहे, पर जेकॾहिं रमज़ान खां पोइ बि हिकिड़ो 100 भेरा इहो कलमो रोज़ पढ़ंदा रहो, इंशा अल्लाह तव्हां ज़िंदगी जे राहुनि में कॾहिं ॾुख न ॾिसंदो। अल्लाह साईं तव्हांखे हर मोड़ ते आसानी जा रस्ता खोले ॾींदो। अल्लाह ताला शाह असांखे अमल जी आमीन आमीन अल्लाह आमीन।